बीजापुर के मिरतुर के जंगल म डीआरजी जवान अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ म सेक्शन कमांडर अर्जुन ढेर, मौका ले हथियार अउ नक्सली सामान करे गइस बरामद। धमतरी के स्टेट बैंक के चार एटीएम ले 3 करोड़ के ठगी। पाछू 3 महीना म हजारों बार ट्रांजैक्शन कर निकाले गइस करोड़ों। पुलिस म शिकायत करे गइस दर्ज। सरगुजा के सीतापुर इलाका के पेटला अउ कटपेला गांव म हाथी दल मचाइन हंगामा। कई घर म करिन तोड़फोड़, त कुचल के कई मवेशी मन के लिहिन जान। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जशपुर ल दिहिस 792 करोड़ रुपया के 196 विकास कार्य के सौगात। मुख्यमंत्री कहिस, विकास के रफ्तार रही जारी। 568 करोड़ के लागत ले बनही 64 सड़क। फर्जी चालान जारी करे बर भिलाई के स्टील कारोबारी के होइस गिरफ्तारी। फर्जी इनपुट क्रेडिट रैकेट के मामला म ए तीसरा गिरफ्तारी। 96 करोड़ 44 लाख रुपया के फर्जी चालान नारायण स्टील, मेसर्स ओम इस्पात के नाव से करे रहिस जारी। प्रदेश म लॉकडाउन के बाद सिर्फ नवंबर महीना म करीब 409 लोगन मन सड़क दुर्घटना म गंवाइन जान। आंकड़ा के अनुसार प्रदेश म रोज औसतन 12 से 13 लोगन रोड दुर्घटना म अपन गंवावत हे जान। बिलासपुर के 43वां राउत नाचा महोत्सव म सीएम होही शामिल। 75 ले ज्यादा नर्तक दल देही अपन प्रस्तुति। कार्यक्रम के तैयारी ल लेके अधिकारी मन कार्यक्रम स्थल के लिहिन जायजा। प्रदेश म होवत हे बम्पर धान के खरीदी। धान खरीदी ल लेके किसान मन म दिखत हे उत्साह। 3 दिन म हो चुके हे 4.10 लाख मीट्रिक टन धान खरीदी अउ 239 करोड़ रुपया के भुगतान। 31 जनवरी तक प्रदेश म होना हे धान खरीदी।